बेड़ी है। हिंदू रो पहलो धर्म है गौ माता री सेवा करनी और अपने हिंदू धर्म की सेवा करनी और अपनी इष्ट री सेवा करनी। तो इष्ट केरी बालाजी महाराज रो, केरी माँ जगदम्बा रो होवे, केरी नखत बना रो होवे, केरी रामदेव जी महाराज रो होवे। इष्ट आदमी रो पक्को तो आदमी पक्को। और बिना इष्ट आदमी भिष्ट होवड़ा रेवे। हाँ, तो इष्ट आदमी ने ये आपरो पक्को ही राखणो चाहिए। इष्ट ने ध्यान करे तो सब बातां ध्यान में आवे। इष्ट भूल जाओ जण बडेरा आदमी कई कहता ने, बेटा थारी बुद्धि भिष्ट होगी हमें। बा बुद्धि भिष्ट नहीं हुए, क्योंकि वो अपने को भूल गया। जो अपना धर्म है, अपना जो इष्ट है, अपना जो कर्तव्य है, उनको भूल गया है। इर वास्ते बो लारे हो गयो। तो इर वास्ते अब माँ जगदम्बा ने याद करां और माँ जगदम्बा ने, कुलदेवी खींवल माता ने याद करां और बड़े भाव हूँ मातेश्वरी रो गुणगान करां। बियां भी आज नवरात्रि री सब बड़ी आठम है। अष्ट सिद्धि नव निधि के दाता अष्टमी है और इन आठम रे दिन माँ जगदम्बा ने, कुलदेवी ने भीनमाल हूँ मातेश्वरी ने याद करां। बोलिए कुलदेवी खींवल मात की, अपनी अपनी कुलदेवी मात की। बोलो तनोट राय की, करणी माता की जय। शक्ति तू सामरथ भई तेरो अजब निरालो भेख। तेरे आगे झुक गए माँ बिरमा विष्णु महेश। भीनमाल रे मायने रे मंदिर बणियो जोर। कोयलियां टहूका करे। उठे मधुर बोल। हाँ, कोयलिया, कोयलिया, कोयलिया टहूका करे बठे मधुरा जी बोले मोर। भगत लोग माँ खींवल ने किसी प्रकार याद करे और कांई खींवल माता रा गुणगान करे, किसी प्रकार देखो पाठ पर बुलावा देवे और कांई बातां बणे देखो। अरे भीनमाल में मंदिर आपरो म्हारी खींवल माँ। अरे भीनमाल मैया, अरे भीनमाल देवल ऊजळो म्हारी खींवल माय तो। अरे रमता पधारो दरबार ओ, ये तो रमता पधारो दरबार ओ। झालर रो झणकार माँ, म्हारे जीवन माता माँ, म्हारे झालर रो रे झणकार माँ, म्हारे जीवन पधारो माँ। यो भाई, यो। अरे नवराता में मेलो आपरो म्हारी जीवन माँ। अरे नवराता में माँ, अरे नव नौरता मेलो आपरो म्हारी जीवन माए। थारो जगमग जोत उजियाळ माँ, अरे जगमग जोत प्रकाश, रमत पधारो माँ। थारो जगमग, थारो जगमग जोत रो प्रकाश माँ, अरे जीवन पधारो माँ। अरे दीन मान देवी, अरे दीन मान थारो देवरो म्हारी जीवन माए। थे तो रमत पधारो दरबार माँ, अरे खेलता पधारो दरबार माँ, जीवन पधारो माँ। अरे शरण पड़्या री गतिया राखजो म्हारी जीवन माँ। अरे शरण पड़्या री लाज राखजो म्हारी जीवन माँ। अरे शरण पड़्या री लजिया राखजो माँ। अरे थाने संपत करे अरदास माँ, रमता पधारो माँ। संपत करे अरदास माँ, रमता पधारो माँ। दीन मान थारो देवरो म्हारी जीवन माय। थाने घणी रे करां रे मनवार माँ, थाने घणी रे करां रे मनवार माँ, रमता पधारो माँ। दीन मान रे मायने, अरे मोटो बणियो धाम। जठे खिमल रो बिराजणो। अरे माँ थाने दुनिया जोड़े हाथ। पधारो, गौ माता पधारो। सगळे बड़े भाव सूं मां जगदम्बा री जय बोलिया। बोले खींवल मात की जय, बोलो भीनमाल धाम की, जगदम्बे मात की, अपनी अपनी कुलदेवी मात की। क्योंकि हिंदू संस्कृति रे मायने, हिंदू संप्रदाय रे मायने धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक, चार कूट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है। शक्ति एक है और शक्ति रा नाम है जो अनेक है। कोई खींवल माता ने माने, कोई भादरिया देवी ने माने, कोई चामुंडा माता ने माने, कोई करणी जी ने माने, कोई आवड़ माता ने माने। तो संत आदमी आ बात कहती कि धाम पूजीजे मोकळा, दुनिया रे मायने मां शक्ति रो ही प्रकोप है। धाम पूजीजे मोकळा देवी, थारो नाम पूजीजे अनेक, चार कूट रा कारज सारे बा प्रथम शक्ति है, एक री एक। और संसार रे मायने जिकी टेम रे मायने मां शक्ति अवतार लियो और जिण टेम राजा महाराजा रे मायने विपता आई, बिण टेम रे मायने मां शक्ति अवतार ले पण राजा महाराजा ने तारिया। जद आज आपां हिंदू संप्रदाय रे मायने हर जाति रे मायने अलग अलग कुल देवी, कोई तरनोट माता ने माने, कोई चामुंडा माता ने माने, कोई भादरिया देवी ने माने, कोई खींवल माता ने माने। तो शक्ति एक ही है, शक्ति अनादि पहले भी ही और आज भी है और आगे भी रेवसी। क्योंकि शक्ति तू सामरथ भई, तेरो अजब निरालो भेख, तेरे आगे झुक गए मां ब्रह्मा विष्णु और महेश। ए तीनों ही शक्ति रे अधीन है। तो शक्ति एक है, शक्ति रा नाम है जिका सजना अनेक है। जिण जिण नाम रे मायने भगत लोग शक्ति ने याद करे, उण नाम रे मायने शक्ति विराजमान हुए और भगतों ने तारे। सबूं बड़ी कुल देवी है। ए तो बूढ़िया आदमी या गांव रे मायने कई आदमी मर्यादा राखे है। बाकी आजकल तो घणो सो वे भाई जी ने पूछो, भाई जी थाने कुल देवी कुण है? के म्हारी मम्मी। अर मम्मी है जण हगळे में बात में कमी, क्योंकि माँ केवे, माँ केवे मुंडो भरीजे। माँ री ममता अलग है। संसार रे मायने सब कुछ बदल जावे, लेकिन माँ नहीं बदले, क्योंकि माँ ने चाहे बेटो वो गूंगो गेलो केड़ो ही हुवे नी, तो बा माँ आपरे बेटे ने आ ईज केवे।